तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है हमन के फिर से मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं आ चुके हाँ मोर दोस्त, मोर भाई, मोर पारा मोहल्ला के लड़का मन करा एती घूमे ला, जो कि अभी शाम के टाइम है संगवारी हो, जो कि 5, 5:30 जैसे बजत होही। तो एमन के साथ में मैं घूमे आ गए संगवारी हो, तो आप मन ला देखात हूँ। ये दे। गोठ बात करत संगवारी हो, हमन कुछु आही। अउ हल्का हल्का जो कि पानी गिरत संगवारी हो, हल्का हल्का पानी गिरत हे, तेला आप मन कोती का कहिथे कमेंट में संगवारी। हमर तो थोड़ा पानी गिरथे, उसने पानी गिरत हे ती, एकदम छोटे छोटे पानी बूंद संगवारी हो। एला देखे हो संगवारी हो, जो कि कल के वीडियो में नदी नहाए गे रहेन, तेम रहिस संगवारी हो, यही लड़के हरे। एडिटिंग मारे हो, चेहरा दोनों। तो संगवारी हो, वो मेर कचर कचर करे के बाद अब हमन जाथन पैदल रेंगत रेंगत डोंगरा। ये तो देख सकत हे, चार आदमी जाथन संगवारी हो, दू आदमी ओती घर गए नहीं जान करके, अउ मैं हा चप्पल नहीं पहने संगवारी हो, देख सकत हे खुला पैर हा। मैं जात हूँ डोंगरा, ये दे मन करा, ये दे। ए दे हा, हरे कका, ए दे पाछू के हा। एकर शादी हो गले संगवारी हो। ए है ना। अरे मजनू जा रहा है। संगवारी हो, हमन पहुँचने वाला हन जस्ट डोंगरा, जो कि पैदल वहाँ से हन ओतका दूर ले संगवारी हो। ए दे, जो कि जात हन ए डोंगरा के शुरुआती संगवारी हो, जैसे कि देख सकत हे। कै आदमी रे? हमर गांव साइड ले ना, ई डोंगरा, अउ लवन साइड ले, हाँ, ओ साइड ले, लवन साइड ले, त ऐसे करके डोंगरा ला नहाक के जाए पड़थे संगवारी हो। चल, ठीक है। हमन पैदल जात हन, टहले संगवारी हो, घूमे जो कि बहुत दिन बाद। क्या छोटे एंट्री करता है डोंगरा, हम भाई के बंद कर दे। ए हरे डोंगरा संगवारी हो, देख सकत हे। दिखाया ना रे। एमे टंकी हे संगवारी हो, जो कि पानी भरथे। यहाँ के हम सब बोरिंग वोरिंग में पानी भरथे संगवारी हो, बोर ओर नहीं है। वही संगवारी हो, बोर ओर घर वर में सबके। ठंडा है, ठंडा कितना, गर्मी नहीं के का मतलब? सब पूंजीपति वाला आदमी यहाँ के संगवारी हो, डोंगरा के मन। सब करा 2-2, 3-3 एकड़ खेत खेत है यहाँ। सब महंगा दुकान। लाल टी शर्ट वाला जो कि पहने हमर काका ब्रिज, जो कि ओकर शादी होए, खाई खवा के नानी रहिस, संगवारी खाई नहीं खवात होबे। हमन आदमी के हिसाब लेबो, चार आदमी चार। है ना, आमलेट बनाओ। तीन बनवात हस? पाउच। पाउच बनवात हस? पाउच नहीं बनवान। ए, का बनवाबो, टकला बताए थी संगवारी मन ला। आमलेट, चीला रोटी, चीला रोटी। चीला रोटी बनात हन कहा संगवारी हो। हमन तो तीनों कोई खाबो, ए खाई, अउ ए खाई, अउ मैं खाबो, खाए नहीं हो, सावन सोमवार उपास हे संगवारी हो। ए, पति बोलबम जाबो। ए, सिरपुर चलबो के तमे तो? ओ। ए मेर बनात संगवारी हो अंडा चीला, जो कि ए डोंगरा के शुरू साइड संगवारी हो, एला गणेश चौक कथे, वही जगह हरे। अउ आठ ठन, बस नहीं। अउ राम कुमार ह? सब लोग तो दूसरे। मैं सात आठ ठन फतो रहे तमे ह। तो मैं कहेगा? हटाओ कर। हटा यार, हटा। हटा, हटा। तो संगवारी में अच्छी तरह गे रहेन आज। तै ह पाँच छह ठा बस फंदोरिस हे। अउ मैं ह फंदोरे हँव संगवारी हो, सात ठा फंदोरे हँव, सात ठा। अउ मच्छी ला हमन नहीं पाएन, दूसर को लेगे। ते सब ला कबे, सब ला काट दहा। ते जेतके रख के ओतके रख दहा। ते मन खात हे अंडा संगवारी हो, देख। भाई मत। का खाथस बेटा ब्रिज? अंडा। अंडा खतम संगवारी, इमन खा दिस सब, मोला एको ठन नी दिस। तो संगवारी हो, आत आत एकदम अपन संझा टाइप हो गए, जो कि कुछ दिखत नहीं ढंग से। ये देख सकत हा, हमन जाथन घर साइड, घर साइड जाथन संगवारी।